ज्वजलपा। भादगाउँ टेलिभिजनया न्ह्यब्वया विशेष ज्याझ्वलय् छितः लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। थौंयागु थुगु विशेष ज्याझ्वलय् झी कोरोना सम्बन्धी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले कोरोना छु खः? थौंकन्हय् गुलि बय्बय् जुयाच्वंगु दु, ग्यानापुसे च्वनाच्वंगु दु, छाय् झी धात्थें हे ग्याये माःगु खः कि थ्व सञ्चार माध्यमय् वयाच्वंगु पति हुइम जक खः, थुके बारे नं झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले सरकारं यानादीगु थ्व लकडाउनया झ्वलय् व लकडाउन खुकुलो जूगु इलय् चाहिँ झी चाहिँ गथे यानाः चाहिँ सुरक्षित जुयाः चाहिँ थःगु जीवनयापन हने फइ धकाः नं थौंयागु विशेष खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले कोरोना संक्रमितया ल्याः चाहिँ 50,000 स्वयां अप्वः जुइ धुंकूगु दु। नापं 300 सिना अप्वः मनूत सिनाच्वंगु इलय् व हे झ्वलय् चाहिँ 33,000 स्वयां मनू अप्वः, 37,000 स्वयां अप्वः मनूत चाहिँ थन लनाः चाहिँ छेँनं लिहां वने धुंकूगु दु। थ्व चाहिँ छगू लनेगु ल्वय् कथं चाहिँ झीसं काये माःगु दु। थुगु इलय् थ्व हे विषयस चाहिँ झीसं खँल्हाबल्हा यायेगु निंतिं ख्वप नगरपालिका सञ्चालन यानाच्वंगु पति जनस्वास्थ्य सकसाया इन्चार्ज डाक्टर रत्नसुन्दर लासिख्वाः चाहिँ झी थौंया ज्याझ्वःया पाहां कथं थन झायादीगु दु। वय्कःयात नं ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। डाक्टर साहब, ज्वजलपा, नापं लसकुस दु ज्याझ्वलय्। ज्वजलपा सकसित, अले सुभाय् झी ख्वप भादगाउँ टेलिभिजनयात नं। थौंकन्हय् छिगु दिनचर्या गथे यानाः न्ह्यानाच्वंगु दु, गुलि व्यस्त जुयादिया? थौंकन्हय् भचा जिपिं व्यस्त हे धायेमाः, स्वास्थ्यकर्मी विशेष यानाः। छिकपिन्सं सकसिनं स्यू हे स्यू। हजुर। थ्व जूगु पति थ्व नोभेल कोरोना भाइरसं जुइगु पति कोभिड-19 या व समस्या झीगु थ्व थाय् जक मखु, देय्‌न्यंक अले हलिमय् चाहिँ अज्याःगु समस्या जुयाच्वंगु जूगुलिं थ्व भचा समस्या यक्व चर्के जुयाच्वंगु अवस्था जूगुलिं जिपिं अके व्यस्त जूगु जूगुलिं जिपिं दैनिक चाहिँ स्वास्थ्य केन्द्र अके हे विशेष ध्यान बियाः चाहिँ लगे जुयाच्वंगु अवस्था दु। हजुर। न्हापाया सहज परिस्थिति व थौंकन्हय् थाकुगु इलय् चाहिँ ज्या यायेत, सेवा बीत चाहिँ गुलि तक थाकुयाच्वंगु दु, गुलि तक अःपु महसुस यानाच्वनादिया छिसं? न्हापा थ्व झी कोभिड-19 मवःबलय् स्वयाः पक्का हे नं चाहिँ थौंकन्हय् थाय् थाकु। हजुर। छाय्धाःसा न्हापा झीत चाहिँ व रोग सरे जुइ धयागु झीत सम्भावना उलि दौ नं मखु न्हापा। अज्याःगु रोग नं मरु अवस्था। अले मेगु पति झीसं ज्या यायेबलय् झीपाखें नं मेपिन्त सरे थः मजू धयागु पति अज्याःगु पति झीसं चाहिँ बिचः याये मजूगुलिं भचा समस्या, समस्या खः। हजुर। तर समस्या जुल धकाः झीसं चाहिँ व स्वास्थ्य सेवा ब्यूगुलिं चाहिँ अके कन्जुसाइ यानाच्वना मरु, झीसं उपाय अपनय् चाहिँ बियाच्वनागु दु। हजुर। सरकारं थ्व कोरोना कहरत नियन्त्रण यायेगु निंतिं, ल्यंकेगु निंतिं व निर्मूल यायेगु निंतिं चाहिँ इलय् ब्यलय् लकडाउन नं घोषणा याइ। अले थुगु इलय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ भतिचा लकडाउन खुकुलो याःगु खः ला धइथें जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा अर्थव्यवस्था नाप जीवन न्ह्याकेत चाहिँ यक्व थाकुयाच्वंगु निंतिं चाहिँ भतिचा खुकुलो याःगु ला धकाः नं खुकुलो यानाच्वंगु इलय् चाहिँ आः झीसं चाहिँ गु किसिमं चाहिँ थःगु जीवनयापन यायेत चाहिँ गय् यानाः चाहिँ पलाः न्ह्याके फइ, गय् यानाः चाहिँ सुरक्षित जुइ फइ? थ्व कोभिड-19 वयाः यक्व समस्या जूगु हे खः। व समस्यात ज्यंकेत चाहिँ सुरुखेनिसें नेपाल सरकारं प्रयास त यानाच्वंगु खः। स्थानीय तवरं जस्तो कि उदाहरणया लागि ख्वप नगरपालिका जुल, सूर्यविनायक नगरपालिका लगायत देशभरिया विभिन्न स्थानीय तह जुल। वय्कःपिन्सं थम्हं फयाः चाहिँ प्रयास त यानाच्वंगु हे खः। व प्रयास यानाच्वनां चाहिँ अझै चाहिँ समस्या चाहिँ झी चाहिँ ज्यंगु मरुनि, अझ झन बढे जक जुयाच्वंगु अवस्था दु। सुरु सुरुखे भचा झीसं यानाः बिचः याये मगात ला धयागु नं झीगु मति दु। उदाहरणया लागि झीसं नेपाल व थ्व झीगु भारतया बिचय् खुला सिमाना दु। हजुर। व खुला सिमानाखे यानाः भारतय् चाहिँ बढे जुइ साथके हे झीथाय् नेपालय् नं वइ धयागु झीसं मतिइ अले हे तयागु नं खः, नेपाल सरकारं व हे बिचः याःगु खः। व बिचः याःसां नं तबि व नेपाल व भारतया बिचय् गु खुला सिमाना खः, झीसं अन कडाइ याये मफु, अन चाहिँ बन्द याये मफु अवस्था खः। यानाः चाहिँ झी भारतय् च्वंच्वंम्ह झी नेपाली, प्रवासी नेपालीत हे जुल, थथे लिहां च्वंम्ह, अन ज्यासं च्वंम्ह लिहां वःगु अवस्था, अथवा चाहिँ व भारतय् पुन थकेपति रोजगारया सिलसिलाय् वइ अवस्था, विभिन्न सामानत हे, तरकारी हे माल, खाद्यान्नत हे माल, पेट्रोलियम पदार्थ व हइ अवस्थाके अख्यापुन थके वःबलय् वय्कःपिनिपाखें यक्व चाहिँ सरे जूगु खने दत। हजुर। व अवस्थाय् नं झीसं व गुबुरी नाका खः, व बांलाक निगरानी यानाः व झीसं सिमानात झीसं कडाइ यानाः लागू याये फु, अन एकदम छानबिन यानाः झीसं हने यंके फुसा व अवस्था केही खुकुलो जुइगु खः। हजुर। अथवा पछिल्लो क्रमखे अथे थ्व तराई बेल्ट चाहिँ नेपालयागु तराईया भाग खः। आः ला यक्व बढे जुयानि, अब झी तराईया नं झी नेपाली पासापिं हे खः, दाजुकिजापिं हे खः, वय्कःपिं रोजगारया सिलसिलाय् थ्व विभिन्न पहाडी भेगय् उपत्यकाय् दु वयानि चाहिँ थ्व झीगु भक्तपुर नगरपालिकाय् नं अथे हे बढे जूगु झीसं वाःचाय्का च्वना। अथे नं वइपुं पासापिनिपाखें नं सरे जुयाच्वंगु खनेदत। अले व झीगु टोल छिमेकय्, अले वय्कःपिनिपाखें मेथाय् मेथाय् सरे जुइ यक्व बढे जूगु खनेदत। थुकिया गुपति समस्या खः, अकिता ज्यंकेत चाहिँ झी सकलें मिले जुया याकचाबाकचां यानाः चाहिँ थ्व ज्या चाहिँ तपिनिगुपति मखुत। जस्तो कि जि छम्हसिनं ज्यान पांगां हे चाहिँ व लानिगुपति अवस्था मखु। झी त्वः सकलें, समाज सकलें मिले जुया बांलाक ज्या यात, झीगु नीति नियमत गुपति कोरोना सरे मजुकेत, अले जूपिन्त चाहिँ सुरक्षित यायेगु हिसाबं चाहिँ याये माःगु ज्या खः। व बांलाक यंक सर्ग झीसं चाहिँ अकिता चाहिँ नियन्त्रण याये फइ, रोकथाम याये फइ, अले उन्मूलन याये फइ अवस्था नं वइ। हजुर। गु झीसं चाहिँ बांलाक उन्मूलन यायेगु निंतिं चाहिँ सचेत जुइमाः धयादिल। अले थ्व कोरोना संक्रमित जुइ साथै चाहिँ मनूत ग्यानाः चाहिँ आः तसकं हे मला बय्बय् जुइगु खः ला, यक्व हे थाकुइगु खः ला धकाः चाहिँ संक्रमितपिन्त चाहिँ गु थासय् संक्रमित जुइ, व थासय् चाहिँ सिल याइ। अले अथे हे ग्यानाः चाहिँ वय्कःपिं नाप स्वापू हे तापाकेगु नं दु, गु बांमलाःगु व्यवहार नं यानाच्वंगु खने दु। थुकियात चाहिँ छिसं गु किसिमं एनालाइसिस यानादिया? थ्व रोगया विषयके झीसं उकिया चर्चा जुइसा धकं झीसं असिं इतिहास अध्ययन याना स्वयेबलय् थ्व खयां थ्व सन् 2019 या सेप्टेम्बर महिनाय् अमेरिकाय् छगू हवाई टापु धथाय् चाहिँ हानं पहिलो पटक पत्ता लगे जू जुल। अय्सां व कोरोना धकाः हानं प्रचार मजुल। अले व हे तुं चाहिँ हानं झी जनगणना चीनया हुपेइ धाये प्रान्तया वुहान शहरय् चाहिँ सन् 2019 या डिसेम्बर महिनाके वय्कःपिन्सं घोषणा यानादिउ जुल। चाइनाय् घोषणा धकाः जू, तर पहिलो पटक या जू अमेरिकाय् हवाई टापुखे धायेगु चाहिँ अथे वयाच्वंगु दु हिस्ट्रीके। अब व घोषणा जुइसाथं हे विश्वभरि चाहिँ अकिया चर्चा परिचर्चा जुल। अले व जुइसाथं हे दक्वसित भचा त्रास नं फैले जू अवस्था जुल। अले अकिता झीसं भचा सहज याये लागि झीसं सुरुनिसें छु धाये धाःसा थ्व कोरोनाया जक समस्या मखु कि, न्हापा न्हापा जुइगु पति रोगत खः। अकिं नं झीगु शरीरया प्रतिरोध क्षमता, झीगु मनोबल कन तःधंगु ज्या याइ जुलिं जुइसाथं फतिं फक्व झीसं रोग हे मजुकेगु खः झीगु शरीरय्। यदि जुइ जुल धाःसा थ्व रोग नापं जि ल्वायेगु, थ्व रोगत झीसं त्याक झी चाहिँ मेपिन्त मजुके धायेगु झीसं आत्मबल, आत्मविश्वास काल धाःसा अःपुइ जुलिं चाहिँ व हिसाबं झीसं प्रचार प्रसार व्यापक रूपं न्हापांनिसें यानाच्वंगु खः, निरन्तरता अकिं झीसं बियाच्वनागु दनि। अछिं न्हिथं दिउ थें तुं गु थाय् बाय्‌के चाहिँ कोरोना जू छेँ जःखः चाहिँ झीसं सिल याये धकाः धाल नि। व सिल याये वय्‌कःपिन्त हेला होचया हिसाबं मखु कि, झीसं चाहिँ वय्‌कःपिन्त सुरक्षित याये हिसाबं हे खः। कोरोना जू परिवारत नं झीसं सुरक्षित याये। अले कोरोना जू परिवारपाखें नं मेपिन्त सुरक्षित याये हिसाबं नं सिल याये। झीसं वय्‌कःपिन्त हेला हिचो याये हिसाबं, अथे व हिसाबं झीसं काये नं मज्यू, झीसं काये नं मरु अतक। जुइगु गय् धाःसा, जस्तो जिगु छेँय् छम्हसित कोरोना जुयाच्वन का। व सुथां जानकारी मत धाःसा, जिगु आसिं थःथिति नातागुताय् जिगु छेँय् हुर्क द्वं, जि नाप नापलाः वये फः। फोन यां वल धाःसा समस्या मदये फः, जितः थथे जू धकाः जिं कान धाःसा का यदि जितः कोरोना जू दु धकाः मकान धाःसा न्ह्याम्हसां वया जिथाय् नापलाः वये फः नि। क दाइ जियां थथे समस्या जुल, जिगु थ्व रोग क्यने माल धकाः वये ला हे, अले वइबलय् चाहिँ वय्‌कः मेपिन्त सरे जुइ जुल। व मेपिन्त सरे थप मजू, अले अथे थः नातागुता नं खुरुक्क थःगु छेँय् द्वं थः मवःया हिसाबं, झी सूचनाया हिसाबं, व तय् अवस्थाके झीसं जबरजस्ती नं मखु कि, झी अन प्रहरी प्रशासन नं द, जनप्रतिनिधि नं द, अले त्वःयापुं झी सामाजिक कार्यकर्ता, वय्‌कःपिनिगु सरसल्लाह खँय् चाहिँ वय्‌कःपिनिगु छेँ जःत नं थथे यायेत डर गथे जानकारी बिया हे याइगु खः, थुकित अन्यथा झीसं काये मफु। हजुर। थौंयागु इलय् नेपाः देशय् 50,000 स्वयां अप्वः मनूत संक्रमित जुयाच्वंगु दु। व हे ल्याखय् चाहिँ झी 300 स्वयां अप्वः मनूत सिना धुंकल धाःसा 37,000 स्वयां अप्वः चाहिँ लनाः छेँनं वने धुंकूगु इलय् थ्व कोरोना सामान्य ल्वय् खः धकाः झीसं कायेगु कि मकायेगु, या थ्व चाहिँ यक्व महामारी रूपं देशय् जक मखु, हलिंन्यंक हे बय्बय् जुयाच्वंगु दु धकाः ग्यानाच्वनेगु कि गथे यानाः चाहिँ थुइत थ्व इलय् चाहिँ कासा बांलाइ थें च्वं? थ्व कोरोनाया विषय जक मखु, हरेक रोग नाप, ल्वय् नाप झीसं ग्याये मफु अवस्था खः। न्ह्यागु नं रोगया जूम्हसित शत प्रतिशत ल्याः जुइ नि। झीसं प्रतिशतया हिसाबं कायेबलय्, जस्तो उदाहरणया लागि न्हापा झी थ्व एचआइभी धायेगु संक्रमण सन् 1980 या दशकय् सुरु जूबलय् अकिया चाहिँ व मेपिन्त व सिरिन्जं सरे जुइ 0.01, 0.001 धकाः धाये अथे प्रचार याइगु। तर जुइगु छु धाःसा यदि व सिरिन्जं घ्वचेया अवस्थाके जितः लात धाःसा जिगु लागि शत प्रतिशत हे जुल नि। अय् जुया झीसं प्रतिशतया हिसाबं रोग हे स्वयाच्वने मज्यू। मनू सीमाया 100% हे सी नि। छम्ह सीसां। अय् जुलिं थुकिं नं अथे हे। यक्व लांगुया बांलाःगु हे खँ खः सकसिया लागि। तर अथे जूसां नं चाहिँ अन सिंह च्वंगु दः मनूत, अले गुपति संक्रमित त खः, वय्कःपिं नं छकलं तुं च्यापे जुया चाहिँ आइसियु तये मौड, भेन्टिलेटर तये मौड। अथे जूगु जूलिं झीसं थुकित सहज रूपं काये मज्यू। लांकेगु पति प्रयास झी सकसिनं याये हे माः। व झीगु सकसिया लागि बांलाःगु खः, तर थुकिं चाहिँ झी मग्यासिन च्वने मौ स्थिति नं मखु, झी थ्व न्हापां सतर्क जुइ हे मौ अवस्था खः। हजुर, हजुर। व सतर्क यायेगु निंतिं, ज्यंकेगु निंतिं चाहिँ सरकारं इलय् लकडाउन नं या निषेधाज्ञा घोषणा नं यानाच्वंगु इलय् चाहिँ झीगु पति आर्थिक अवस्था चाहिँ तहस नहस जुइ धुंकूगु दु। ल्वय् नं सिना चाहिँ झीगु मेगु मेगु कारणं चाहिँ मनूत यक्व पीडित जुयाच्वंगु इलय् चाहिँ झी गु किसिमं चाहिँ न्ह्याः वने फइ थौंया इलय्? आः थ्व लकडाउन जुल, पिने वाने मज्यू धायेगु समस्या जुल। अकिं चाहिँ विभिन्न आर्थिक गतिविधि, सामाजिक गतिविधि, शैक्षिक गतिविधि दक्व क्षेत्रके चाहिँ थुकी प्रभावित बियागु हे दः। जस्तो स्कुल, कलेज त बन्द हे जुयाच्वंगु दः। झी ब्वनीपिं भाइ बहिनीपिनिगु, वय्कःपिनिगु शैक्षिक अछि गुपति वर्ष हे चाहिँ मदयेगु ला धायेगु चाहिँ अजूपति सम्भावना नं दयाच्वंगु दः। अय्सां चाहिँ गन चाहिँ समस्या दः अन उपाय नं दयाच्वनीगु। जस्तो कि झीसं थ्व अनलाइन क्लास यानागु न्हापा छगू निगू जक झीसं न्यंकागु खः नि। तर व्यापक रूपं वयाच्वंगु अवस्था दत। अय्जूगुलिं उपायत नं दइ, व अनुसार झीसं उपाय खोजी यानाः ज्या नं याये माल। अले गु आर्थिक गतिविधि यायेगु विषय खः, झीसं चाहिँ छु अकि मतिइ तये माल धाःसा, सु मनूत पिने वाने मौ अति आवश्यक खः, वय्कःपिं पिहां झाये माल। तर मेपिं रोग दःपिं, दीर्घ रोगीत, दमखुकियापिं रोग दःपिं जुइ, प्रेसरयागु रोग दःपिं जुइ, मधुमेह झी चिनी रोग जक धाइ, अजू रोग दःपिं मनूत जुइ, वय्कलं पिने मवाने हो, मझाये हो। अले अथे यात धाःसा पिने हुलमुल नं दइ मखुत, एक आपसय् संक्रमण फैले जुइ नं यक्व कम जुइल, थःत नं फैले मजुइगु अवस्था जुइ जुल। थुकारण झीसं याये छिन्थें चाहिँ गतिविधि चाहिँ याये माः। तर अथे धाःसा झी न्हापा थें नं हुर्र वं चाहिँ ज्यासा ने व स्थिति आःया अवस्थाके मरुनि। झीसं एकदमै व जोखिमता न्यून याये लागि चाहिँ झीसं एकदमै सचेतता चाहिँ अपने याये हे माः। हजुर। अले थ्व कोरोना चाहिँ झी हाछ्यु याना थ्व इचापाखें, हजुर, हजुर। ड्रपलेट्सपाखें चाहिँ छम्ह व्यक्ति नाप मेम्ह व्यक्तित सरे जुइ धकाः चाहिँ धयाच्वंगु दु, लक्षण व किसिमं जुइ धकाः धयाच्वंगु दु। थ्व इलय् चाहिँ थ्व मास्कया पति बांलाक उचित छ्यलाबुला जुयाच्वंगु दु कि मदु? यदि मजू खःसा चाहिँ गथे यानाः चाहिँ छ्यले फइ झीसं? छिं धयादी थें थ्व कोरोना भाइरस सरे जुइ धयाः चाहिँ सुनां नं हाछ्कं तइबलय्, मसः वइबलय् व गुपति ईया थोपात पिहां वइगु खः, व नापं हे भाइरस पिहां वइगु। अले व मेम्ह मनूत लागे जुल, वया न्हासं दुहां नं, म्हुतुं दुहां नं, मिखाल थ्यः मिखाल नं वानीगु धायेगु दः। व कारणं चाहिँ सरे जुइ धयाः चाहिँ विश्व स्वास्थ्य संगठन जुल, विभिन्न वैज्ञानिकतय्सं व हे धयाच्वंगु दु। झीसं अकिता रोके याये लागि गरां चिजबिजत थ्ययेबलय् बांलाक साबुन नाखं चाहिँ ल्हाः सिलेगु याये माल। अथे थें नं व ना साबुन झीगु हने उपलब्ध मजुल धाःसा झी स्यानिटाइजर धइ खासं व अइला हे खः ला। व एकदम कडागु पति अइला। अले व अइलाखं चाहिँ झी ल्हाः अथे चाहिँ गुपति भागत खः सफा यायेबलय् व भाइरस सीगु धायेगु दः। झीसं अजूपति व्यवहार अपने याये माल। अले गुपति मास्क प्रयोग यायेगु सन्दर्भय् खः। मास्क प्रयोग यायेबलय् छकः तल छकः लिकया थें थाका क्वका झीसं यक्वसियागु खँ च्वःगु खः। व चाहिँ भचा चाहिँ व किता चाहिँ झीसं सुधार याये माः। छकः तये ठ्याक्क झीसं थ्व न्हासं ठ्याक्क सिल जुइक चाहिँ तल। अले व तयागुलिसिनं थेकं क्वकया हानं चाहिँ खालात मेपु नाप हानं थेकं दुने तल। व यायेबलय् झन संक्रमणया समस्या जुइ। जस्तो कि पिने व किटाणु द भाइरस दत धाःसा व भाइरस हानं थिल, न्हासय् दुहां वन, म्हुतुइ दुहां वन धाःसा अकिं संक्रमण समस्या जुइ जुइ नि। व बांलाक टाइट यानाः तयाबी माल। अले अकिता बरोबर लिकया तया अजू सानेगु पति अवस्था मज्यू। यदि अथे लिकाये माल धाःसा हानं दोहोरो झीसं मेगु पति फेरे याये माः। थुकारण चाहिँ यात धाःसा मास्कया प्रयोजन चाहिँ बांलाइ। नत्र व छकः तल, म्हिचा तल, हानं दोहोरो तल लाकिं उकिं नं समस्या एकदम वइगु जूगुलिं चाहिँ झीसं उकी बिचार याये माः। थ्व हे विषयके चाहिँ विभिन्न सञ्चार माध्यमके मेगुलिं नं वयाच्वंगु दु, झी अनलाइन मिडिया मार्फत नं थ्व जू धायेच्वंगु दु, झीसं नं व हे खँ हने ब्याक च्वनागु दु। थथे यात धाःसा थुकिया उचित प्रयोग जुइ। नत्र व दउ मरु चाहिँ उलि स्यू हे दइपति मखुत। झीसं थुकारण बिचाः याये माःगु धकाः सकसित व धायेच्वना दु। हजुर, अले गु थ्व पन्जा नं न्ह्याइ नि, पन्जा न्ह्याना चाहिँ थीथी थासय् थियाच्वनी, जि पन्जा न्ह्यानातयागु दु धयाः चाहिँ साबुनं नं ल्हाः सिली मखुत, अले नापं सेनिटाइजर नं प्रयोग याइ मखुत नि सा। थुगु इलय् ला झन हे ग्यानापु स्थिति खने दु नि हला। थुकिया निंतिं चाहिँ झीसं गथे मास्क व पन्जा छ्यलेगु कि मछ्यलेगु, यदि छ्यलेगु खःसा चाहिँ सुनां सुनां चाहिँ छ्यःसा चाहिँ अझ बांलाइ थें च्वं? पन्जा छ्यलेगु सन्दर्भय् चाहिँ जस्तो पन्जा छ्यःमास्या वयागु ल्हाः जक चाहिँ संक्रमण जोगे जुल, तर वं मेथाय् थियाबिल धाःसा व झन संक्रमण व्यापक जुयानि। अय् जूगु जूगुलिं व छ्यलिमिसि नं बांलाक बिचाः याये माल। जस्तो सुं बिरामीत उपचार यायेगु क्रमके, सुं संक्रमितया छेँय् सामानत यंकेगु अवस्थाके व बखतय् झीसं छ्यल बियेगु जुल। सदां व पन्जा न्ह्यः तयार कयादिक पन्जाखं व थिल दक्वमनाय् व ल्हाः म्हिचाय् तया जुल, थेकं याकुं पिहां जुल, थेकं न्हासय् क्वति यायेगु, त्वाथय् थियेगु यात धाःसा व पन्जा न्ह्याःगुलिं अर्थ हे मत। यदि व अथे यायेगु जुल, वय्कःया व पन्जा न्ह्याम्हस्यां निरन्तर न्ह्याःगु अथे मतिइ धाःसा व पन्जाखं नं साबुन नाखं चाहिँ सिले ज्यू, सेनिटाइजर नं प्रयोग याये ज्यू। थुका नं यात धाःसा व सुरक्षित व्यवहार खः। नत्र व पन्जा दःगु धुक्क च्वने अवस्था चाहिँ मरु। या झीसं यक्व पन्जा प्रयोग याइ चाहिँ मेडिकल पर्सनतय्सं हे याइगु खः। स्वास्थ्य क्षेत्र ज्या याइपिं मेपिं पासापिं नं दः, सरसफाइ याइपिं हेल्परत दः, टिकट काउन्टरय् च्वनीपिं पासापिं दः, एम्बुलेन्स च्वनीपिं पासा दः, वय्कःपिन्त चाहिँ आवश्यक जुइ। हजुर, अले गु मास्क चाहिँ झीसं गुलि ई तक चाहिँ छ्यले फइ, मास्कया उचित प्रयोग चाहिँ गथे यानाः याये फइ? मास्कया प्रयोग नं जिं धाये थें सामान्य सर्जिकल मास्क धायेगु नं दः, N95 mask धायेगु नं दः। अझ व मास्कया छकः तयाः लिकाल धाःसा व डिस्पोजेबल हे खः, दोहोरो प्रयोग याये मज्यू। अथे जूगुलिं चाहिँ व हे दोहोरो तेह्रो प्रयोग यात धाःसा व संक्रमणया हानं वइगु सम्भावना दइ। अथे अय् जूगुलिं चाहिँ व यक्व खर्चालु जूगुलिं झीसं व खर्चत कटौती याये लागि, व किफायत याये लागि यायेमाः उपाय छु धाःसा संक्रमण हे मजुइक मेपिन्त, मेपिन्त नं मजुइक, थःत नं मजुइक झी हुलमुलय् मवानेगु, सुं नापं खँ ल्हाये माल धाःसा झी चाहिँ दूरी कायम यानाः, जस्तो चाहिँ 6 फिट, 7 फिटया डिस्टेन्सय् च्वं खँ ल्हात धाःसा चाहिँ व नापं खँ ल्हायेबलय् चाहिँ सुरक्षित जुइ धायेगु दः। अथे हे यात धाःसा चाहिँ समस्या जुइ मखु। अले पिने वाने माःसा झीसं छगू तये वान, अले छेँय् वयाः लिकयाः हानं मेगु लिपा वाने मालीगु अवस्था चेन्ज यात धाःसा उकिं चाहिँ झी बचय् जुइ। थुकथं चाहिँ मास्कत प्रयोग याये माली धयाः झीसं अनुरोध यानाच्वना। हजुर। अले गु थ्व झीसं चाहिँ थ्व कोरोना, कोभिडत चाहिँ थःगु पति आँट बल्लाः धाःसा चाहिँ थःसं हे निर्मूल याये फइ धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। थीथी वासः नं उपचार याइबलय् चाहिँ व हे किसिमं यानाच्वंगु इलय् चाहिँ झीगु थःगु आँट बल्लाकेत चाहिँ झीसं छु याये माली? आँट बल्लाकेत धायेगु जू, पहिला झीगु चाहिँ मन बल्लाके माल। नत्र धाये थें व एकदम आतय् जुल, तर्सय् जुल धाःसा वयागु शरीरया प्रतिरोध क्षमता स्वतः घटे जुइ धायेगु दउ जुल। सुथां रोग जुल धाःसा जुल, जितः रोग जुल, तर जिं रोग नापं ल्वाये धकाः एकदम अकिता सहज रूपं कयाः जि थ्व नापं ल्वाये ल्वाये जि रोगी खः धकाः मतिइ नं तये माल। जि थ्व रोग नापं ल्वाये, थ्व रोगत जिं त्याके फया नं धायेगु चाहिँ अझ मतिइ तयाः वयागु आत्मबल बल्लाके माल। अकिं प्रतिरोध यायेगु हिसाबं बलय् जुल। अले झी नये त्वनेगु खँय् नं पोसिलो खानेकुरा धकाः, पोसिलो चिज, तागत दइगु चिजबिजत। अय् धाल धकाः बजारया डब्बाका डब्बा चाहिँ झी विभिन्न थिकेपट्टि, गुपट्टि रिफाइन्ड चिजबिजत खनी। अझ हे आवश्यक मजू। झीके छेँय् नं दउपट्टि चिजबिजत वांगु तरकारी बांलाक सिल भप्यू जुल। अले चाहिँ नयेगु चिजबिज खन मेगु बखतय् चाहिँ नयेगु स्वंगू छाक जक झीसं नयेगु याःसा थज्याःगु अवस्थाय् चाहिँ प्यंगू छाक भप्ये माल। अथे ला यक्व यक्व नल लागि हानं मेगुपट्टि झाडा पखालाया समस्या वये फः। थःम्हं पचे याये फःगु हिसाबं चाहिँ अथे चाहिँ भप्ये माल। इलय् ब्यलय् झीसं फःथें फलफुल न्यंक भप्ये माल। तर फलफुल भप्ये नं व क्वाःगु नाखं छकः बांलाक सिल, अले जक भप्यू। अथे नं काल लाकिया बजारया धू धाः अजू दइगु अवस्था जुल। अकिं हानं व कोरोनाखे नं मसः वइगु। झी फलफुल अजू भप्ये नं मसः लाः धयागु यक्व दइगु जुलिं चाहिँ व एकदम सुरक्षित हिसाबं सरसफाइ मेन्टेन यानाः चाहिँ झीसं अकित भप्यू याये माल। अले अथे हे धाये थें झीसं ला खेँ झीसं फया थें ला खेँ नये माल रे, न्हियान्हिं नये मधायेगु मखु। इलय् ब्यलय् हप्ताय् छकः फता ला, नेकः फता ला, व हिसाबं जक ठिक्क मात्रा जक, यक्व नं मखु। अथें भपिल, व झीत पोषणयुक्त चाहिँ चिजबिजत भपिल धाःसा चाहिँ अकिं शरीरया व गुपट्टि प्रतिरोध क्षमता व किता विकास याइ। अले थ्व कोरोनाया सन्दर्भखे व छगू चाहिँ भाइरसया कारणं जुइगु रुघा खोकी थें व हे खः। तर रुघा खोकीत झीसं न्हापा पचे याये धुंकल जुल, थुकित झीसं पचे याये मफयाः नि। व रुघा खोकीत झीसं थुकित भिटामिन सी युक्त खाना धकाः धाइ। जस्तो अप्वः फलफुलके व द हे द। अथंगने झी कागति नां जुल। अजूपट्टि ग्यास्ट्रिकया समस्या मरुपिसं अजूपट्टि भपे माल। ग्यास्ट्रिकया समस्या दुसा अकित बिचः यानाः ठिक्क मात्रां जक भपे माल। अले थ्व झी आमासि दइगुपट्टि अवस्था नं जुल, अम्बार धकाः धाइ नि। उकिं नं यक्व दइगु धायेगु द। व नं छगः निगः भपिल धाःसा थुकथं चाहिँ अकिलपां ल्वायेगु क्षमता बढे जुइगुपट्टि। अथवा अजू झीसं फलफुल न्याये मफुत धाःसा भिटामिन सी धायेगु ट्याब्लेट नं न्यायेगु दइगु। अजू छगू चक्की भपे बिल धाःसा अकिं नं झीत ज्या याइ। थुकथं हनेवाने माली। अले मेगु रोग जुल धाःसा व रोगया तुरुन्त उपचार याये माल। मेगु रोग नं प्रतिरोध क्षमता घटे यानाः बियु। अले भाइरसं आक्रमण, रोग जुइ धायेगु सु कमजोर जुल, व थाय् चाहिँ च्यापे जुइगु जूगुलिं चाहिँ झीसं थः बलं च्वने माल। थुकथं यात धाःसा झीत अःपुइ। हजुर, थ्व कोरोनाया जुन संक्रमण कालय् चाहिँ कोरोनायात जक विशेष ध्यान बियाच्वंगु इलय् चाहिँ मेगु थीथी ल्वचात, दीर्घ रोगीपिं चाहिँ छखे लाःगु खः कि, व अनुभव जुयाच्वंगु दु कि मदु छित, छि छम्ह स्वास्थ्यकर्मीया हिसाबं? थ्व कोरोना चाहिँ विशेष चाहिँ संक्रामक रोग जुल, यक्वसित फैले जुइ, थ्व नियन्त्रण याये मधाय् विश्वव्यापी प्रयास हे जुयाच्वंगु जुल। अथे धाल धकाः मेमेगु रोगत नं मस्वःगु मखु। जस्तो कि झी मेथाय् हस्पिटलय् वनीबलय् कोरोना परीक्षण यानाः वा धकाः धायेगु पति अझ नं छथाय् निथाय् झीसं खँ च्वनागु जुल। PCR report अले निं स्वये धायेगु जुल। अकिं त सुरुखे झीसं इमर्जेन्सी अवस्था जुल, आकस्मिक रूपं स्वये मवःसा व हे सुरक्षा उपाय अपनयेगु चाहिँ स्वयेगु चाहिँ यंच्वना। झी जनस्वास्थ्य केन्द्रपाखें धायेमाल धाःसा झीसं आःतक स्वास्थ्य केन्द्र बन्द याये धायेगु स्थिति मदु। झीसं नियमित सेवा बियाच्वनागु दु। ओपिडी सेवा नं झीसं नियमित बियाच्वनागु दु। मेमेगु विशेषज्ञ सेवात जुल, इमर्जेन्सी, प्रयोगशाला, एक्सरे, फार्मेसी फुक्कं हे झीसं चले यानाच्वनागु दु। अय् धाल धकाः झीसं चाहिँ जथाभावी झीसं चले याये मखु, सुरक्षा उपाय अपनयेगु, झी स्वास्थ्यकर्मी पासापिन्त आवश्यक जुन सुरक्षा सामग्री खः, फेस मास्क जुये फः, फेस सिल्ड जुये फः, ग्लोभ्सत जुल, मास्कत, अझौपति झीसं उपलब्ध यानाच्वनागु दु। व पिपिई धायेगु नं आवश्यक थासय् चाहिँ फीकाच्वनागु दु। गाउनत झीसं प्रयोग यानाच्वनागु दु। अथे सुरक्षित रूपं चाहिँ झीसं व यानाच्वनागु दु। अले मेगु झी स्वास्थ्य सेवा काये लागि व सेवाग्राहीत खः, वय्कःपिन्त नं चाहिँ झीसं गय् तन तुं चाहिँ सेनिटाइजर प्रयोग याकेगु, मास्क तयाः जक दुकायेगु पति जुल। अले दुने वेटिङ याये लागि लं याना च्वनेमाल, लं च्वंदीबलय् झी भचा दूरी कायम याना च्वंदिसँ धकाः झीसं बारम्बार चाहिँ अनुरोध यानाच्वनागु दु। तर अथे उलि यानाः नं तबि नं छगू निगू वना समस्या झी सम्झे जुयाः दुने च्वन। अले केही छिन लिपा गफ यात हानं नापं च्वंगु च्वंगु अवस्था। अय्जूगुलिं झीसं अझ हे अनुरोध यानाच्वना कि झी स्वास्थ्य केन्द्र झासँ, तर स्वास्थ्य केन्द्र झायेबलय् गुपति दूरी कायम याये माःगु खः, गुपति झी तापाक च्वने माःगु खः, छम्ह मनू नाप मेम्ह नापया बिचय् चाहिँ दूरी तये माःगु खः, व यंदिल धाःसा चाहिँ झीसं स्वास्थ्य केन्द्रखे मेपिन्त सरे नं जुइ मखु, अले झी स्वास्थ्य सेवा बीत नं सहज जुइगुलिं चाहिँ जिं थ्व हे अनुरोध थ्व भादगाउँ टेलिभिजन मार्फत नं यानाच्वना। हजुर, इलय् ब्यलय् जुइपति थ्व लकडाउन नापं सार्वजनिक यातायात चले मजूगु इलय् चाहिँ समस्या जुइपिं व दीर्घ रोगीपिं बुढाबुढीपिं चाहिँ गु स्वास्थ्य ज्याकू तक थ्यंके मफुगु इलय् चाहिँ झी ज्याकूपाखें चाहिँ छुं अयोपति सेवा प्रदान यानादीगु दु कि मदु? छेँ छेँपाखें वनाः वा सहयोग बियु, उपचार यायेगु अयो छुं जुयाच्वंगु दु कि मदु? थ्व झी थ्व गुपति महामारी अवस्था खः। झीसं भक्तपुर नगरपालिकां 2074 या भाद्र महिनानिसें झी घर दैलो नर्सिङ दे छेँ छेँ वये नर्स बहिनीपुं, स्वास्थ्य स्वयंसेविकापुं, पासापुं यो चाहिँ अना साने मफुपिन्त प्रेसरया रोगी जुये ब, चिनी रोगया रोग जुये फ, दमखुकिया रोग, वय्कःपिन्त छेँ छेँ सेवा बियाच्वनागु खः। झीसं अथे परिचालन यायेबलय् छगू झीत छु डर जुल धाःसा झी स्वास्थ्यकर्मी पासापुं सुं छम्हसिके जुल धाःसा झन व गुपति स्वास्थ्य स्थिति कमजोर जुयाच्वंम्ह, दमखुकियाम्ह बिरामी खः, चिनी रोगयाम्ह बिरामी खः, उच्च रक्तचापयाम्ह बिरामी खः, वय्कःपिन्त रोग सरे जुइ ला धायेगु सम्भावना झी व कयाः चाहिँ व छेँ छेँ वनेगु ज्या चाहिँ झीसं मयाः। बरु वय्कःपिन्त सहज जुइगु पाखं चाहिँ झीसं छगू ज्या छु हने ज्या काःगु धाःसा नियमित रूपं नगरपालिकां प्रचार प्रसार एकदम तीव्र यं। माइकिङ यायेगु नं यं हे च्वंगु दु, स्वास्थ्य केन्द्र पाखं धाये मखु खानं व यं हे च्वंगु दु। अले उकिया अलावा मेगु पति थ्व केही दिन दत, 15-20 दिनया अन्तरालखे चाहिँ झी जनस्वास्थ्य सेवा केन्द्रखे हे ज्यासंदिपुं न्ह्यम्ह डाक्टरसाहेबपुं वय्कःपिनिगु फोन नम्बर सार्वजनिक यं ब्यूगु दु। छम्ह डाक्टर बालकृष्ण चांगुभारी धायेम्हसिया जुल, छम्ह विवेक ब्वय्जु धायेम्ह डाक्टरसाहेबया। वय्कःपिनि नम्बर चाहिँ सार्वजनिक रूपमा मजदुर पत्रिकाखे नं सार्वजनिक यात, झी फेसबुकय् नगरपालिकाया अछिन अनलाइन अकिं नं ताये ब्यूगु दु। थुकी स्वयाः चाहिँ वय्कःपिन्सं परामर्श कायेगु व फुक्कं चाहिँ अथे जुया नं च्वंगु दु। फेसबुक व सार्वजनिक मजूसां जिगु नम्बर यक्वसिके पासापिंके नं दउ जुल, झी त्वालय् त्वालय् नं दउ जुल नि। मेपिन्सं नं जितः नं वय्कःपिन्सं अनुरोध यात, थथे जुल धाःसा झीसं फोन खं च्वःगु चाहिँ सल्लाह सुझाव बिया नं च्वनागु दु। अले झीसं फोन खं मच्वःगु सल्लाह सुझाव जक बिया मच्वःगु जुल धाःसा वय्कःपिं स्वास्थ्य केन्द्र झासँ धकाः झीसं अनुरोध। थुकथं चाहिँ स्वास्थ्यया सहयोग उकथं चाहिँ झीसं यं च्वनागु दु। आगामी दिनय् छगू झीसं छु योजना हने वनेत झी मतिइ तयागु धाःसा व झी व्यापक रूपं निर्णय याये मवःतिनि। गु उच्च रक्तचापयापिं, दमखुकियापिं, झी थ्व दीर्घ रोगीत खः, वय्कःपिन्त स्वास्थ्य केन्द्रय् आवश्यक वःसा चाहिँ छगू प्याकेज दय्क, प्याकेज तयाः वय्कःपिन्त लछिया लागि आवश्यक जुल ला, 2 महिना लागि आवश्यक जुल ला, छेँय् थ्यंकेगु धयागु चाहिँ मतिकं चाहिँ छगू झीसं तयाच्वनागु दु। व सफल जुल धाःसा अझ सहज जुइ धकाः झीसं मतिइ तया। हजुर। अले थुगु सचेतनाया ज्याझ्वः नं न्ह्यानाच्वंगु दु, नगरपालिकापाखें व सरकारपाखें नं गथे यानाः चाहिँ झी सुरक्षित जुइ फइ धकाः सूचना प्रवाह जुयाच्वंगु इलय् नं कोरोना चाहिँ छाय् दिके मफु खः, छाय् रोकथाम चाहिँ याये मफु खः, व चाहिँ वसकं नं कनादिसँ। थुकी जिं न्हाचः नं न्हिथान। झीसं थः संक्रमित जुयासाथं जिं मेपिन्त सरे याये मखु, जि छम्ह संक्रमित जुमा जुया जुल धकाः झीसं व गुपति नीति नियमत नेपाल सरकारं पिकायेतःगु दु। संक्रमित पुंपनु यःथाय् जुइ मज्यू, छगू कोठाय् चाहिँ थपक्क च्वनेमाल। वय्कःया लागि चाहिँ टोयलेट बाथरुम छुट्टै जुइमाल। अले नयेत्वने झी परिवार नापं चाहिँ च्वने मजिल धकाः नीति नियमत छेँसं च्वनी, आइसोलेसन च्वनीपिं अझ व्यवस्था जुल। अले व बाहेक मेगु चाहिँ छुं लक्षण दःपुं, ज्वर वःपुं, स्वासं वःपुं, मसः लगातार वयाच्वंपुं, अजिपिन्त धाःसा झीसं अस्पतालय् छ्वयाबियागु जुइ। अले व बाहेक लक्षण बिहीनपुं छेँय् च्वने मफुं जुल धाःसा भक्तपुरया सन्दर्भय् झी खरिपाटी विद्युत प्राधिकरणया तालिम केन्द्रके आना आइसोलेसन सेन्टरया व्यवस्था यात, झीसं आना छ्वयाच्वनागु दु। गुलि छेँय् च्वंम्ह पासापुं खः, वय्कःपुं झी कन्ट्याक्टय् वइ धइनि नि, सम्पर्कय् वइपिन्त झीसं कन्ट्याक्ट ट्रेसिङ यानाः वय्कःपिनिगु स्वाब कायेगु जुइ, नमुना संकलन यायेगु जुइ। व नमुना संकलन यायेगु क्रमय् वय्कःपिं थपक्क छुट्टै च्वने माः, व रिपोर्ट मवतले च्वने माः। गुलिसिनं चाहिँ व परिवारके चाहिँ जस्तो आठ जनासिया परिवारय् व नमुना बिल, छ जनासिया रिपोर्ट वल, छ जनासिया रिपोर्ट नेगेटिभ जुइसातं, मेपिं न्ह्यम्ह बाकी दःसिपिं छु सम्झे धाःसा, व छ जनासिया दक्व वये धुंकल, व मसः वःम्ह, ज्वर वःम्हसिया वया पुष्टि मवः, जियां छुं हे मजुमाः तिनि, जिगु नं नेगेटिभ जुइ धकाः अनुमान याःगु भरके चाहिँ नापं च्वंगु जा नयेगु, गफसफ यायेगु, अथे याःगु बखतय् चाहिँ लिपा रिपोर्ट वःबलय् पोजिटिभ वल। पोजिटिभ वःगु बखतय् चाहिँ उकिं मेपिन्त सरे जू, थुकथं नं खाने दःगुलिं झीसं व्यापक रूपं अकिं झीसं चाहिँ जोड बियाच्वनागु दु। थुकिं नं जुयाच्वंगुलिं गुलिं स्वाब संकलन जुइ अथवा नमुना परीक्षणया लागि नमुना संकलन जुइ, वय्कःपिन्त अलगय् तयेमाः, कम्तिके नं रिपोर्ट मवतले वय्कःपिं नापं च्वने हे मज्यू धयागु छगू व जुल। अले संक्रमित मनूतय्सं सूचना लुके हे मज्यू। थःत जूगु समस्या दत धाःसा जि संक्रमित जुल हने धकाः सम्बन्धित थासय् जस्तो स्वास्थ्य केन्द्र खबर यायेबलय्, त्वःछि जनप्रतिनिधित खबर यायेबलय्, अज्याःगु खबर यानाबिल धाःसा वय्कःपिनिपाखें संक्रमण एकदमै चाहिँ आना न्यून जुइ। अले थथे क्रमशः घटे घटे जुयाबलय् व झीसं कन्ट्रोल याये फइ धयागु चाहिँ झीगु मति चाहिँ उकालं जूगुलिं झीसं ज्या उकालं हच्याकाच्वनागु दु। हजुर, आः थ्व आइसोलेसन क्वारेन्टाइन चाहिँ न्ह्यानाच्वंगु इलय् चाहिँ सरकारपाखें सञ्चालन जूगु आइसोलेसन व क्वारेन्टाइनके जक मखु, गुलि संक्रमित चाहिँ थः छेँय् हे आइसोलेट जुइ, छेँय् हे क्वारेन्टाइनय् च्वनी धाःगु इलय् चाहिँ छेँय् दुने चाहिँ गथे यानाः चाहिँ झीसं व ल्वय् नापं ल्वायेत चाहिँ गथे यानाः चाहिँ खानपान अथे यायेमाली, छु यानाः चाहिँ उइत चाहिँ कम याये फइ, लंके फइ? छेँय् आइसोलेसनय् च्वनेत पहिला वय्कःयात पूर्वाधार माल। जिं न्हाचः न्हिथाय् धयाथें कोठा चाहिँ छुट्टै छकू माल। अले टोयलेट बाथरुमत छुट्टै दःसा चाहिँ एकदमै बांलाः जुल। यदि छगू हे नं झीसं टोयलेट बाथरुम व मेगु छेँय् गु दइ, झी परिवारया सदस्य दइ, वय्कःपिन्सं प्रयोग चाहिँ टोयलेट बाथरुम प्रयोग याये मफु अवस्था जुल धाःसा, अन क्लोरिन नाकं चाहिँ सफा याये माल, साबुन नाकं चाहिँ एकदम सफा याये माल, व प्रयोग याये धुंकाः नि अले जक मेपिन्सं प्रयोग याये जिल। छम्ह संक्रमित व टोयलेटय् वनी, अले वं सफा मयासें पिहां वल, मेपिं दुहां वन धाःसा वयात संक्रमण चले जुइ जुल। व मजुकेया लागि व सरसफाइके एकदम ध्यान बिये माल। अले छेँय् च्वनेबलय् तनावमुक्त जुया च्वने माल। तनाव खँया चाहिँ झीगु न्हाचः धयाथें थःगु मन बल्लात धाःसा रोग नापं ल्वायेगु क्षमता हे बढे जुइ जुल चाहिँ एकदम आत्मबल चाहिँ बल्लाके हे माः। झीसं अकिया लागि चाहिँ इलय् ब्यलय् झीसं वय्कःपिं गुबलय् छेँय् आइसोलेसनय् च्वंच्वंपिन्त खः, वय्कःपिन्त स्वास्थ्य केन्द्रखं फोन यायेगु जुइ। गबलें जिं आफैं नं यायेगु जुइ, गबलें मेपिं झी स्वास्थ्यकर्मी पासापिं नं वय्कःपिन्सं फोन यानाच्वनी। छितः आराम जुल ला, छुं समस्या वल ला धकाः झीसं व न्यनेकने यानाच्वनागु दु। न्यनेकने यानाच्वनागु दु। गुलिसिनं हानं चाहिँ व जितः गुलि जक फोन वल ला धकाः फोन हे अफ याःपुन, स्विच अफ या, मोबाइल हे अफ याःपुन दु। अझै झीसं वय्कःपिन्त अनुरोध याये, छिकपिन्सं स्विच अफ यानादिया मते, अन हे यानातयादिसँ। न्ह्याम्हसिनं न्यंसां चाहिँ थःगु जूगु समस्या काःसा छुं अप्ठ्यारो चाये मवः नं मखु। ज्वर वल धाःसा जितः ज्वर वःगु दु धयादिसँ। मसः वयाच्वंगु धाःसा जितः मसः वःगु धयादिसँ। सास लाये थाकु धाःसा जितः सास लाये थाकु धकाः धयादिसँ। अले अथे जुल धाःसा जिपिं स्वास्थ्यकर्मी जूगु नातां खं जिमित छगू छु सहज जुइ धाःसा फलानाम्हसित थज्याःगु लक्षण खाने दत, वयात चाहिँ तुरुन्त अस्पताल छ्वयेमाःगु अवस्था जुइ। अकिं झीसं एम्बुलेन्स तयारी अवस्था तयेमाल धकाः जिमिसं व योजनायात अःपुइगु जूगुलिं जिमिसं व हे चाहिँ अनुरोध यानाच्वना। वय्कःपिन्त नं झीसं फोन हे अफ याःपिन्त नं जःखःयात धयाः हानं अन याकाः अवस्था नं दु। थ्व इलय् ब्यलय् दैनिक रूपं हे झीसं अथे सःच्वनागु दु। छम्ह निम्हसित चाहिँ मला जिमिसं जिमिसं खबर हे बिया धकाः धाये छुं नं दबे का फु। जिमिसं छुं नसार गरे, झीसं हे फोन याये माय्‌क, वय्‌कःपिन्पाखें हे फोन यानाच्वंगु दु। थन जिमि परिवारत छुं हे मजू न्हय् धकाः फोन यानाच्वंगु दु। वया एकदम हे सकारात्मक जुल। दक्वसिनं अथे वल धाःसा सूचना बियाच्वन धाःसा हे व समस्या जुइ मखु। नत्र छु जुइ धाःसा थ्व रोगके थन छुं मजू जक जि छेँय् च्वंतुने जुइ, संक्रमित जुइ, कन्हय् जितः तुरुन्त सास लाये थाकु अवस्था वये फु। ज्वर हनन्ति वया एकदम साने हे मफु अवस्था। झाडा पखाला लय् जुइ, एकदम थलापरे जू अवस्था जुइ। अले व स्वास्थ्य केन्द्र वने लिपा ला अथवा अस्पताल वने लिपा ला दकसिबय् एकदम तःधंगु समस्या वये। गुलिसिया मृत्यु नं जू झीसं उदाहरणत खँ च्वना जुल, मदया वं। थथे जूगुलिं चाहिँ व नियमित स्वास्थ्यकर्मीया सम्पर्कय् च्वनेमाः, अले झीसं प्रयास नं व हे सं च्वना। हजुर। थौंयागु थुगु विशेष ज्याझ्वः चाहिँ म्ह जुइधुंकूगु दु। अले टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं सकल दर्शकवृन्दपिन्त चाहिँ कोरोनापाखें चाहिँ गय् यानाः झी बचे जुइ फइ, अले कोरोना नाप नापं चाहिँ झी गय् यानाः चाहिँ जीवन न्ह्याके फइ, व छकः नं कनादिसँ। अथवा कोरोना नं चाहिँ धात्थें सरुवा रोग जुल। सरुवा रोग मखु, छम्हसित जक जुइगुपति जुल धाःसा झी उलि ग्याःम्ह अवस्था मखु। अथवा भाइरस धायेगु चाहिँ मिखालं खाने दइगु नं मखुत। सु मनुष्यके चाहिँ भाइरस दः मरु धाये मिखालं छुटे मजुइगु जुलिं झीसं हरेक नाप व्यवहार यायेबलय् व झीसं व्यवहार यायेमाः मनू कोरोना संक्रमित जुइ धायेगु मतिखं ज्या यायेमाल का। जस्तो जि नाप सुनानं व्यवहार यात धाःसा जि चाहिँ कोरोना संक्रमित जुइ धकाः व मेम्ह पासां चाहिँ जितः व्यवहार यात धाःसा चाहिँ अन सचेतता अपनय् यायेगुपति, गुपति झीसं दूरी कायम यायेगु, मास्क प्रयोग यानाः खँ ल्हायेगु, अथवा चाहिँ जि नाप छुं सामान चिजबिज कायेगु धाःसा व काये धुंकाः चाहिँ झीसं सेनिटाइजर प्रयोग यायेगु, सेनिटाइजर यायेगु व्यवस्था जुल, अले झी थ्व साबुन नाखं चाहिँ ल्हाः सिलेगु, अथे यायेगुपति चाहिँ झीसं बांलाक यायेगु अवसर वइ। अले मेगु झीसं हाछिक तयेबलय्, मसः तयेबलय्, व चाहिँ झीसं चाहिँ थथे चाहिँ ठ्याक्क थ्व थंगने थ्व कुइना धकाः धाये, थ्व चुल्यात ठ्याक्क थकिं तप्यः बिल धाःसा चाहिँ थ्व ल्हातय् याना दइगु मखुत, व मिखा थ्यूसां नं वयागु संक्रमण सरे जुइ मखुत। व हिसाबं याये माल। अले झी सुं संक्रमिततय्गु छेँय् द्वहं पिहां जुयागु दत धाःसा अन वनेगु बखतय् चाहिँ व झी चुकु ह्यान्डलत दइ, छेस्किनी दइ, अजौली थ्येबलय् चाहिँ अकि बिचय् याना दये माल। स्वानय् थाहां वनेबलय् बारत तयात जुइ, अजौली बिचय् याये माल। जिथिं जुक झी द्वहं हे वने फु मखुत। तर आवश्यक जुल धाःसा चाहिँ जस्तो छगू परिवारय् चाहिँ सुं मनू चाहिँ साने मफुम्ह अथवा दीर्घ रोगी एकदम ल्हंगः चाहिँ टोयलेट याके मफुं, नकेतुंके याये मफुं, कोरोना संक्रमित जुलसा व चाहिँ थ्यये माल। व थ्येगु बखतय् चाहिँ झीसं चाहिँ एकदम सुरक्षा उपाय अपनयेगु चाहिँ झीसं ज्या यात धाःसा थ्व मेपिन्थाय् सरे जुइ मखु। मेपिन्थाय् सरे मजुइ धाये झी समाज त्वालय् अले देशय् चाहिँ व ङाःनि मखु। छमा सीमित रूपं जुयाच्वंपिन्सं लांकेगु पतिखे झी प्रयास के वने फत धाःसा थ्व चाहिँ एकदम नियन्त्रणखे झी वने फइ धाये झीगु विश्वास त झीसं व हे कारणं चाहिँ झीसं ज्या नं सःचाःगु दु। अले मेगु पति गु थन एकदम अफवाह नं थ्व छुं हे मखु धायेगु पति गु पति वयाच्वंगु खः, विभिन्न माध्यमखे थ्व छुं हे मखु धकाः झीसं धाये मज्यू, थ्व एकदम समस्या हे खः। व जूपिन्सं जक स्यू, मजूतले झीत छुं हे मखु थें जुइ। तर जुइ धुंकाः नि एकदम समस्याखे वनीगु जुलिं चाहिँ झीसं तक एकदमै सतर्कता अपनयेगु चाहिँ व अनुसारं झीसं व्यवहार याये माः। मेपिन्थाय् नं थ्व झीसं गथे झीसं खँ थुइकागु खः, व मेपिन्थाय् नं झीसं खँ यंकल धाःसा व समाजय् व्यापक रूपं वनी। अले खँ थुइकाः झीसं उकिया विषयखे याये मज्यू धायेगु जक मखु, झीसं व्यावहारिक रूपं हे याये माल। जस्तो जिं मेपिन्थाय् थ्यये मज्यू, जिं मसः तयेबलय् चाहिँ मास्क प्रयोग यानाः जुये माल अथवा चाहिँ कुइनाखं थ्व चुल्यां तपयेगु धायेगु जिं खँ थुयाच्वना, तर यायेबलय् व मसः तयेबलय् जिं थ्व छ्वपे मयात, गनं पिने मेपिं नाप खँ ल्हायेबलय् चाहिँ जिं मास्क प्रयोग मयात धाःसा खँ थुयाः जक मज्यू, व्यावहारिक रूपं झी हनेबहने माल। आइसोलेसनय् च्वनीबलय् नं चाहिँ व व्यावहारिक रूपं हे गुपति नीति नियमत दय्‌काब्यूगु खः, खँ कानीगु खः, व व्यवहारखे लागू यात धाःसा चाहिँ मेपिन्थाय् फैले जुइ मखु, नियन्त्रण यायेत अःपुइ। हजुर। गु छिसं धयादिल कि हरेक व्यक्ति चाहिँ संक्रमित खः कि धकाः चाहिँ झीसं व्यवहार यायेमाः धकाः इलय् चाहिँ मनूत चाहिँ आः पिहां हे वने मज्यू खः कि धकाः चाहिँ ग्यानाच्वंगु दु। अले व हे कारणं चाहिँ गनं मवंसे चाहिँ व मानसिक रोगी नं जुइ खः ला धइगु छगू आशंका नं वयाच्वंगु दु। थुकियात चाहिँ छु धयादी? थ्व गुपति हरेकत झीसं व्यवहार यायेबलय् व ज्वये फः धायेगु शंका, आशंका हिसाबं याये माः धायेगु खः। तर थुकी मानसिक रूपं तनाव काये मफुपति अवस्था मखु। जिं धाये नं छु, व खः ला धकाः झीसं मतिइ जक तयाः व अनुसार झीसं सुरक्षा उपाय अपनयेमाः माल धायेगु खः। व अय् ला धकाः व नं नाप खँ हे मल्हायेगु, व नाप छुं व्यवहार हे मयायेगु धायेगु व मखु। झीसं हरेक मनू नाप यायेबलय् गुपति सुरक्षा उपाय अपनयेमाः माःगु खः, मास्क प्रयोग यायेगु, दूरी कायम यायेगु, खँ ल्हायेगु, व याये माल। व यायेबलय् चाहिँ अब व जुइ हे जूसां नं झीत सरे जुइ मखुत। व नं मेपिन्थाय् सरे जुइ मखुत, व नं रोगी नं डिस्टेन्सय् च्वंबिल धाःसा, दूरीखे च्वंबिल धाःसा, व नं मेपिन्थाय् सरे जुइ मखुत। अले पिहां हे वने मज्यू धायेगु नं मखु। पिहां वनेबलय् चाहिँ गु सुरक्षा उपाय अपनयेगु, मास्क प्रयोग यायेगु, दूरी कायम यायेगु, हुलमुलय् मवनेगु। थौंकन्हय् भ्वय् अजौ नं जुये फः। मास्क प्रयोग यात, दुरी कायम पिने जुल, तर भ्वय् नयेबलय् छथाय् दक्व मुन धाःसा व नं समस्या जुल। हानं झी धर्मकर्म नं झी याये बाकी दनि। भजन छथाय्सं च्वं दक्व हाला ब्यूसा, वं थाउ खिं मेम्हसिं प्रयोग याइ, तं मेम्हसिं प्रयोग याइ, अय् याइबलय् उकिं दाये नं च्वनीगु जुल। अजौ झी भजनखय् नं अथे समस्या जुल, झीगु थ्व नगरखय् नं अथे छथाय् समस्या जू झीसं खां जुल नि। अजौ खय् थौंकन्हय् भक्तिभाव याये मसा बरु छेँय् च्वं, एकता यंदिसँ, अथे हुलमुलय् च्वंदे मते। पिने पासापिं नाप झी ग्यादरिङ त च्यापसले नं लासा हुलमुल दाय्‌च्वनी, तरकारी न्याथाय् नं गुचमुचे च्वंच्वं खाने दइ। व च्वंदे मते, अथे मच्वनेबलय् एकदम थ्व समस्या चाहिँ ज्यंकेत अःपुइ धायेगु झीसं चाहिँ सल्लाहबाला व यं च्वंच्वंगु दु, अकिया प्रचार प्रसार झीसं सःच्वंगु दु। थुकी मानसिक रूपं तनाव काये मवः अवस्था मखु। जस्तो छखा छेँय् सुतां जुल धाःसा, अन व एकता जुल धाय्‌किं व जःखःयापिन्सं दक्वसिनं भाषा चाहिँ अप्ठ्यारो स्थिति वला ला, बिला ला धायेगु नं अथे नं वयाच्वंगु जुल। झीसं निरन्तर अनुरोध यानाच्वंगु दु। सुं छम्ह छगू छेँय् चाहिँ व मनू संक्रमित दत धाःसा, वयात चाहिँ झी बांमलाःगु व्यवहार याये मते। व गथे रोगी, संक्रमण जूगु छेँय् च्वनेमाःगु, कन्हय् झीत जुइ धकाः नं मतिइ तयेमाल। थःत यात धाःसा चाहिँ बांमलाइ, मेपिन्त यायेबलय् बांलाइ, वयां जुइ हे मखु। अय्‌जूगुलिं मेपिन्त व्यवहार यायेबलय् झन वयात हौसला बीमाल, झन वया आत्मबलयागु व्यवहार झीसं यायेमाल। थुकथं यानाकल धाःसा व समाजय् चाहिँ झी मानसिक दबावया रूपय् वइ मखु, मानसिक चिन्ताया रूपय् झीसं कायेमाली मखु। थुकथं झीसं मेपिन्त व्यवहार याये, थःत नं अथे चाहिँ आशा याये झीसं। अय् यात धाःसा चाहिँ बांलाइ धायेगु झीसं मतिइ तये। हजुर, पक्कै नं भौतिक दूरी कायम यानाः झीसं गु संयमित जुयाः थःगु आत्मबल बल्लाकल धाःसा चाहिँ कोरोनात झीसं परास्त याये फइ, ज्यंके फइ धयागु खँ कनादिल, ई बियादिल, थन तक झायादिल, थुलिमछि जानकारी बियादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं हानं छकः सुभाय्। थ्व भादगाउँ टेलिभिजनत गु भक्तपुर ख्वप नगरपालिकां चले च्वंगु जनस्वास्थ्य सेवा केन्द्रया झीगु खँत तयेत अवसर बियादीगुलिं हानं छकः सुभाय्, बिदा काये। हजुर, थौंयागु थुगु विशेष ज्याझ्वः छितः गथे ताल? थौंयागु थुगु विशेष ज्याझ्वलय् कोरोना सम्बन्धी झीसं खँल्हाबल्हा यानागु खः। अले कोरोना सम्बन्धी खँल्हाबल्हा यायेगु निंतिं ख्वप नगरपालिकापाखें न्ह्यानाच्वंगु पति स्वास्थ्य ज्याकू जनस्वास्थ्यया इन्चार्ज डाक्टर रत्नसुन्दर लासिवा नाप चाहिँ खँल्हाबल्हा यानागु खः। वय्कलं चाहिँ थीथी जानकारी बियादी धुंकूगु दु। नापं भौतिक दूरी कायम यानाः मास्क छ्यलाबुला यानाः चाहिँ झीसं सुरक्षाया नीति अवलम्बन यानाः चाहिँ थःगु दिनचर्या न्ह्याके फइ धकाः नं वय्कलं कनादीगु दु। नापं थौंयागु इलय् लकडाउन खुकुलो जुयाच्वंगु दु, मनूत पिने वयाच्वंगु दु, तर अनावश्यक रूपं हुलमुल मयासें थःगु जीवन न्ह्याकेत नं वय्कलं इनाप यानादीगु दु। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा नं कयाच्वना। थौंयागु थुगु ज्याझ्वःपाखें जि बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्।